करीम अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज़रत मौलाना अशरफ साहब रहमतुल्लाह अलैह मलफूज़ात व कलिमात डॉक्टर साहब मीरासम साहब राजमा कड़ी मुख्तसर जुमलत गो के पूरा मजमून आगा राजमा कड़ी। मौलाना साहब रहमतुल्लाह फरमाए कि ईमान से तो हुई वक्सी मुंगा दे ईमान दे हिफाजत आ खबर उसूले मुसलमान लुम्बने फरीज़ा दादा खपल ईमान हिफाजत। मौलाना साहब रहमतुल्लाह फरमाए अल्लाह को दिल देने का नाम ईमान है। अल्लाह को दिल देने का नाम ईमान है। जो मोमिन है वो आशिक है। जो मोमिन है वो आशिक है। आशिकी चीज़ बेगोबंद जाना बूदन दिल बदस्ते दीगर दादर व हैरान बूदन आशिकी से तो हुई बस आगला आगे ज़ात ला बस तवरकुल हकीम अख्तर साहब रहमतुल्लाह करी निज़ाम अल्लाह पाक जल्ल शानुहु दारुल खिलाफा दा दारुल हुकूमत है। बस गिर चापेरे चे सोना आज़ादी दा बाउंड्री वाल दी दा हुदूद दी दा मुहाफिजीन दी। मुहाफिजीन ची कदा चौकसी बेदारी बिखी मुस्ताइदी नागा मुंकर ना करे चदा इस्लामाबाद ता पार तरफ चे न नौजे सन से बा आमना सामना की कम ख्वाजे चालजे सलजे वलजे पल शनाख्तों का मुहाफिजीन की चौकसी बेदारी बिखवी मुस्ताइदी ब्या दारुल खिलाफे दार सोक नशीते वही जे मीना अल्लाह पाक जल्ल शानुहु सरे ज़ात आगा ज़ात दा बस बुनियादी खबर है। बाकी दागा नयरेदर नुदा आज़मत थे पकार दे चिमुंगा फरमाई दारुम बिजल मुंगा ता वजीअत क्ले शवेदे मुंग ता राकले शवेदे जमुंग परगो रेशा के आगा गले शवेदे फितरत के शामिल शवेदे। मौलाना रहमतुल्लाह फला मसनवीम ददे ने शुरू कई इदा दजड़ असल ताल्लुक़ अल्लाह पाक सरे मकार अगर जाके वादा किश्त वालस्त पे रब को वले सासु रब ने वही जी वले ने बस अल्लाह पाक जल्ल शानुहु दुनिया था इंसान रह लेगा। अरे हुब्ब इलाही का तकाजा अज़मत इलाही है। मोहब्बत तकाजा दार जिलागे अल्लाह पाक अज़मत ले वाले जमुंग लिखी अपदे वजह अल्लाह पाक जल्ल शानुहु पर कलाम के करे ना करे दगिले इजहारम गई वमा क़दरुल्लाह हक़्क़ क़द्रिही ये खल्क़ पर अल्लाह पाक जिसंगे पेजन गलो वागरेंगे उन्हें करे सिंगा पेजन गलो वागरेंगे उन्हें करे बस अज़मत इलाही का तकाजा तामील हुक्म इलाही है। कागा अल्लाह पाक पेजन दे ब्या बदागा हर यो हुक्म बाज़ मशरान मिसालून वर्कई और मिसालून के देर लोय हिकमती दखल को द पोइदो द पारा पकड़े हुए सामान
یوه جنۍ وه شهزادګۍ وه ډېره ښایسته وه کینډیډیټس ډېر وو امیدواران ډېر وو هر چا غوښتله هغې پلار ته ووایي چې ته فکر مه کوه بس دا ټول چې زما کوم امیدواران دي نو دا ټول را جمع کړه او بس دوی ته یو اعلان وکړه زما همشکل بوتان جوړ کړه او هغه رنګې جامې هغه رنګې سرخي سفیده هغه رنګې ګیټ اپ هغه وکړه چې چا زه وپېژندم بس زه به د هغې پیژنګلو معرفت ته وایي که بس او هغې ټولو له هارونه ورکړه ستاسو په خیال باندې دې کې کومه اصلي حقیقي کوم وجود دی نو هغې ته یې واچوئ هغه تقریبا ټولو هغه بوتانو ته واچو بس یو کس و چې هغه نو چا ورته ووایي تا توکه لګولې ده او توکل په خدای دغسې هغه ویې نه کله نه چې دی اعلان وکړ د هغه ورځې نه ما تپوسونه کول چې د دې جینۍ څه خوښ دي او څه ناخوښه دي نو د دې د کور نوکر یې هغې ما ته ووایي چې پیاز یې ډېر بدي شي او د ګلاب ګل یې ډېر خوښ دی ما یو لاس کې د پیاز غوټه ونیوله او بل لاس کې مې د ګلاب ګل اسپېمو ته مې وله وړله بس په یو باندې سپېمې روانې کړې چې د پیاز غوټه مې او په بلې باندې سپېمې مې چمداد د حکیم اختر صاحب یو کتابچه ما سره ده هغې کې دا لیکلي دي چې د الله پاک اوامر پېژندل نو دا د الله پاک د محبت علامت دی او د نواهي نه بچ کېدل دا د الله پاک د عظمت علامت دی د الله پاک جل شانه سره زمونږ حقیقي مینه وي نو چې کوم احکامات یې مونږ له راکړي وي هغه احکامات ته په ځای راوړو او که د هغه عظمت لویوالي خشیت خوف یره زمونږ په زړه کې وي چې دا کومو څیزونو نه یې منې کړي نو د هغې نه بس ځان منې بس دا دوه خبرې دي یو ته بر وی نیکی د الله پاک حکم په ځای راوړل یو ته تقوا وی د الله پاک جل شانه د نافرمانۍ نه ځان بچ کول ځای په ځای باندې مونږ خپل امتحان کولی شو یاره دا حکم اوس کو ما ته څوک وایي یاره که سهار 4 بجې پاڅېدې ستا دپاره دا انعام دی 4 څه چې زه به 3 بجې پاسم لکه د هغې انعام د حصول ترغیب ما ته میلو شو او که دې ته ورنږدې شولې نو ستا به دونه نمبرې کمې شي او ستا پوسټ به دونه ډیګریډ شي د هغې نه به ځان بچ کوم لکه چې بل طرف ته دغه تنزل دی نو دا به هر وخت کې دا احتساب دا مراقبه دې ته مراقبه وایي دا به هر وخت الله پاک جل شانو چې مونږ او تاسو له د الله پاک د مینې او د الله پاک د عظمت توفیق را نصیب کړي سبحان الله وبحمده